स्वामी लीलाशाह महाराज की जय। आज गोंडल स्वामीनारायण मंदिर से आइए देखते हैं आज की वाणी। जय राम जी की। दिनांक 25 फरवरी स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है सत्संग राज दरबार। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि सत्संग हंसी मजाक नहीं है। राज दरबार में कैसे न सावधान रहना पड़ता है, यहाँ सत्संग में उससे बढ़कर सावधान रहना है। कुछ महिलाएं सत्संग में माला फेरती रहती हैं, कुछ स्वेटर बुनती रहती हैं, तो कुछ तरबूज के बीज छीलती रहती हैं। यह कैसी मूर्खता है? भक्ति मार्ग कोई हंसी है क्या? इस प्रकार अमूल्य समय बेकार जाता है। इस प्रकार मन की वृत्ति एकाग्र नहीं रहेगी तो फिर सत्संग किसका? जय राम जी की। सुनना है समझने के लिए और समझना है आचरण के लिए, किंतु यदि तुम्हारा मन स्थिर नहीं है तब तुम सुनते हुए भी समझोगे क्या? जब तक मन को स्थिर नहीं करोगे, उसको वश में नहीं करोगे, तब तक तुम्हारा जो लक्ष्य है आनंद की प्राप्ति, वह प्राप्त नहीं होगा। जय राम जी की। तारीख़ 25 फेब्रुवरी स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे सत्संग राज दरबार। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त सत्संग चर्चो न आहे। राज दरबार में कीअं न सावधान रहणो थो पवे। सत्संग में उन्हीअ खां वधीक सावधान रहणो आहे। के मायूं सत्संग में मालाऊं पियूं सोरींदियूं आहिनि, के स्वेटर पियूं मणींदियूं आहिनि, त के गिदरे जो ॿिज पियूं छिलींदियूं आहिनि। इहा कहिड़ी न मूर्खता आहे? भक्ति मार्ग को चर्चो आहे छा? ईअं अमूलक समो बेकार थो वञे। इन रीति मन जी वृत्ति हिकु ठिकाणे न रहंदी त पोइ सत्संग छाजो? जय राम जी की। ॿुधणो आहे सम्झण लाइ ऐं सम्झणो आहे आचरण लाइ, पर अगरि तव्हांजो मन स्थिर नाहे, पर अगरि तव्हांजो मन स्थिर नाहे त ॿुधंदे बि सम्झंदा छा? जेसिताईं मन खे स्थिर न कंदा, तेसिताईं पंहिंजे लक्ष्य आनंद खे प्राप्त न कंदा। जय राम जी की। हो पंहिंजे बचननि सां कंदो न हिसाबिया। हो स्वामी लीला शाह अहिड़ो लाजवाब आ। हो स्वामी लीला शाह अहिड़ो लाजवाब आ। जीअं गुलनि में राजा गुलाब आ। हो जीअं गुलनि में राजा गुलाब आ। रखी अचे जेको आश, मोटे कोन तो निराश। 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 रख दिल में विश्वास तो सां साणो आ। हो रख दिल में विश्वास तो सां साणिया। कर निवड़त न्याजी, झट थींदो तो ते राज़ी। हो कर निवड़त न्याजी, झट थींदो तो ते राज़ी। मुंहिंजो गुरु त ग़रीब नवाज़ आ। हो मुंहिंजो साईं त ग़रीब नवाज़िया। हो साईं लीला शाह ग़रीब नवाज़ आ। हो स्वामी लीला शाह ग़रीब नवाज़िया। मुंहिंजो लीला शाह ग़रीब नवाज़ आ। हो अहिड़ो साईं मुंहिंजो लीला शाह मस्त आ। जीअं गुलनि में राजा गुलाब आ। जीअं गुलनि में राजा गुलाब आ। हो जीअं गुलनि में राजा गुलाब आ।